बइठव ना। मैं बइठे ल नइ आय हंव, मैं तोला पोटार के चूमे ल आय हंव। अरे, गजब होगे मालकिन, गजब होगे। अरे। का होगे? काबर चिल्लात हस, हैं? का होगे? तैं तो जानत हस मालकिन, मालिक ला भुलाय के बीमारी हे, फेर आज ओ गोली भी नइ खाय, चश्मा घलो नइ पहिने, गजब होगे मालकिन। आखिर हो का गे रे? मैं अउ मालिक मंदिर ले आत रहेन, त रस्ता म अपन घर समझ के ओ साहू के घर म घुसर गेन। हैं? अउ ओकर बाई ला अपन बाई समझ के पोटार लिस। मैं कइसे करंव? ओ मेर ले भागेंव, मोर जीव जानत हे मालकिन। आन दे तोर मालिक ला, ओला आज बतात हंव मैं हा। अबे सरजू, ए सरजू। अरे, ये तो मालिक के आवाज हे। अबे कहाँ मर गे? बाहिर निकल, हरामखोर। नइ निकलंव, तैं मारबे, तैं मारबे। नौकरी से निकाल देहूँ। तैं डौकी मन ला लाइन काबर मारथस सरकार, काबर मारथस? तोर डौकी ला लाइन मारे हंव का बे हरामखोर? हेलो। अच्छा, तोर बाप। कोन रहिस हे मालिक? पता नहीं कोन हे यार, जतका टाइम फोन उठाथंव खाली यही पूछथे, डोकरा घर म हे? हेलो। अच्छा, अरे, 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 मोर ससुरार के फोन हे। अरे, जल्दी उठा मालिक, जल्दी उठा। हाँ बोल। तोर ऐसी के तैसी साले हरामखोर। कोन हे मालिक, कोन हे? वही रहिस हे, पूछत हे डोकरा घर म हे। एक तो साले आज सुबह ले दिमाग खराब हे, ऊपर ले ये फोन। सुबह का होगे रहिस हे सरकार? तैं तो जानत हस यार, मोला भुलाय के अब्बड़ बीमारी हे। तोर मालकिन कहिस, आज सुबह ब्यूटी पार्लर जाहूं चुंदी सेट करवाय ला। मैं ह तोर मालकिन ला कोठार म बांध देंव अउ भैंसी ला नाऊ के दुकान म ले गेंव। फेर आप ला पता कब चलिस कि वो भैंसी हे? मैं नदिया म गुड़ाखू करे ला उतरेंव, वो गोबर करे ला बइठ गे। मालिक। हाँ। आज साहू भैया आगे होही, आप ला भैया कुकुर सही खोजत होही खंभा उखाड़ के। आज आप ओकर घर म घुसर के ओकर बाई ला पोटार के चूमे हव। त कोन सा गुनाह कर देंव? पोटार लेंव, चूम लेंव, माफी मांग लेंव, हो गे। मैं जानबूझ के थोरे घुसरे रहेंव, मोला तो भुलाय के बीमारी हे। अच्छा, मैं आराम कर लंव यार। हाँ, हाँ भाई, तोर बाप होही हरामखोर। कोन हे मालिक? पता नहीं हरामखोर फोन के खंभा म बइठे का, फेर पूछत हे, डोकरा घर म हे? जानत हव मालिक, जब मैं फोन उठाथंव त का पूछथे? का पूछथे? टूरी मन घर म हे? चुप बे हरामखोर बदतमीज। ठीक हे, ए दारी फोन आही त कहि देहूं, डोकरा मर गे। नइ छोड़ंव सेठ, नइ छोड़ंव, बाहिर निकल। आज तोर हाथ गोड़ टोर देहूं। बाहिर निकल सेठ, बाहिर निकल। अरे, ये तो साहू के आवाज हे, अब का होही? बाहिर निकल सेठ, बाहिर निकल। बहरी के गाड़ी सही अतका काबर चिल्लात हस, हिलत डोलत हस चाचा? तोर बाप चाचा, तोर दाई चाचा, तोर बेटा चाचा, तोर पूरा खानदान चाचा। अरे, अरे, का होगे? सब बने तो हे? महीना म 28 दिन तोर मालिक मोर घर ला अपन घर समझ के घुसर जाथे। अउ पूछत हस होय का हे? असल म ओला भुलाय के बीमारी हे। त मोरे घर अउ मोरे डौकी मिले का? ओह जान समझ के मोर घर ला ताड़ रखे हे। ओह का महूं ताड़ रखे हंव, हरामखोर। नहीं साहू जी, नहीं साहू जी। बीमारी हे त इलाज काबर नइ कराय? इलाज करात रहिस हे, अस्पताल म नर्स ल छै घौं पोटार के साय साय चूमिस, डॉक्टर तुरते छुट्टी कर दिस, खंभा उखाड़ के। साहू जी, मैं आपके फोटो देखे हंव। अरे कहाँ भाई? पान ठेला के बाजू म अउ लिखाय रहिस हे। का लिखाय रहिस हे रे? जिसको थूकना है इस पर थूके। त थूक देते, वइसे भी तोला बीमारी हे टीबी के। बुला तोर मालकिन ला, महूं ओला पोटार के चूमिहंव। सही कहत हस ना। देखे जाही, जउन होही तउन होही। मालकिन, ओ मालकिन। आत हंव, आत हंव। अरे, कतका टाइम आए भैया? बइठव ना। मैं बइठे ल नइ आय हंव, मैं तोला पोटार के चूमे ल आय हंव। सुनत हव जी, कुछ लाज शरम हे कि नहीं? अरे का हो गे? मैं कहत हंव समझ जा, तोर तीन-तीन झन बेटी हे सेठ। मोर घर म तोला घुसरे के का मतलब? जानबूझ के थोरे घुसरे हंव, मोला तो भुलाय के बीमारी हे। ए देख डॉक्टर के सर्टिफिकेट। बकवास मत कर, तमीज से बात करबे केला के छिलका। तैं मोर बाई ला बदनाम करत हस। मैं? हाँ तैं। आज हम दूनों म से कोखरो जान जाही। अबे जान होही तब न जाही। एखर आगू कुछ झन कहिबे सेठ, नहीं तो मोर गुस्सा जाग जाही। संभाल के रख अपन डौकी, नहीं तो मोर संग भाग जाही। अबे तोला भुलाय के बीमारी हे त अपन डौकी ला बहिनी काबर नहीं कहस? अभी मैं ओतका बीमार नहीं हुए हंव। अब कहूं तैं मोर बाई ल लाइन मारे या मोर घर म घुसरे, त मैं तोर घर के आगू म एक ठी नवा घर बनाहूं, अउ वो घर ल तोर मैं बुलडोजर से तत्काल टोरवाहूं। अबे मोला तो बीमारी हे, तोर बाई ल का बीमारी हे? जब मैं तोर घर म घुसरे हंव, तोर बाई ल पोटार के चूमत रहे हंव, त तोर बाई कहिस, जल्दी कर ना सेठ, साहू जी आ जाही। आ जा, काल बिहनिया दूध वाले बन के आबे। ये बात हे त अपन बाई ला जिंदा गाड़ दूहूं अउ तोला। चुप बे आठ आना वाले मोमबत्ती।